सोची ज़ार अचे पेट में जेको ॿार आहे उहो शायदि हिकिड़े ॿार छा तोखे पंहिंजे नंढे ॿार खे ॾिसण जी तमन्ना कान्हे बिल्कुल जेके पहाड़ में कारू जा पुट हूंदा आहिनि उन्हनि खे पंहिंजे औलाद जी का परवाह न रूपा छा तूं रानी लाडो सिंह जो गुलाम न हुए जेकॾहिं मां थोरो बि महसूस कयां हा त लाथे सिंह जो गुलाम आहियां त पोइ उनखे बि गोलीअ मां कोन कढां हा तूं महिनो आया थिए तोखे तकलीफ़ का महसूस नथी थिए जेके कारू जा अॾा पुट हूंदा आहिनि उन्हनि खे को तकलीफ़ कान्हे मूंखे